एक गामेरो एक ढेडिया एसी कन कच है, ढेडिया। उ ढेडिया बापड़ा सो कनाई बोटी गावड़ी खावच कोनी, हम डिटे कोनती। न ओर नाम पड़गो छ ढेडिया। ढेडिया नाम पड़गो कन काई कर रे, ओन पाले हेट आये देने, ओन बारज रकाड़, बार खरावच आपण समाज। आंग तो वावड़ीन जीव तो वावड़ी आपण दूध घालते ती, बार रेते ती, नावीन मातो काढो कल तो आंगोळी करेन चुका आपण घरे मा कोनी आते। संप्रदाय आपणो आंगेती आरो छे। पण अब काई कच, एकज हांडिया खारे छु, पण मावली कन आवतोय आपण बार रकाडतानी काम करे छा। दाड़ी उ जन्नाज अंगोळी करन आव ढेडिया तो भी ओन पाले हेट आपण हायदानी छेटी कराचा। पण आपण काई करे छा, उ ढेडिया कोनी, ओज मुसलमान 8 दाड़े मा एक दाड़ अंगोळी कराच। अन दाड़ी भी बोटी गावड़ीरी खावच। ओन बलाला ताणे तम मावलीन याडीन कटारे छो। उ काटा जनाच कच, अल्ला तोन बली देरो छुं कन कच। जना आपण काई कर?